हैं? अभी दनादन अभी बस्तर जाने वाला हन अपन मन ह। कुरिया ले चालू। तो जोहार, राम राम संगवारी हो। आज हमन जावत हन अभी खातू छीते ला। धान के निकलती बेरा में जैसे आथे नी खातू छीते के पारी, बाल निकलत रथे, त अइसने समय में थोड़ा खातू छीते जाथे कथे, वइसने यूरिया छीते ल जात हन हमन। आप मन घलो छीतत होहू अभी के समय में, त कमेंट में जरूर बताना। अउ हमर भैया ह थोड़ा से हम वीडियो भीतरी नी बनाहन कहिके हाँसत हावे, तो एक ठन बोरी नी हेरन सकत हे, देखत हस मम्मी रे कहा, एक ठन बोरी ल हेरे नी सकत हे। ये हमारा R15 खड़ा है उधर, वही में जाबो जी हमन हा, वही में। अब का बइला ल पेरा देखा, पेरा देखा कहा था मोला, तो पेरा हमार ये देखा हावे, पेरा ला तो देर लगही। बहू मन बिचारा मन भूखे रथे गा। घाम हा तो ऐसे लगथे मोला, देखत आप मन हा रात से के करे हे, आज बिकट दिन बाद घाम रझिया के हर करहत, एक्के बेर में लाल हो जाही आदमी खड़े खड़े, पूरा कुहर जाही तैसे टाइप में। झिंगड़ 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 झिंगड़। नाचे के मन करत हे त नाचत हूँ। हूम, जादू। कैसे दोस्त? ये हमारा गुमानपुर के लोग जा रहे हैं हेलो हाय करते हुए। और हम लोग इधर, R15 हमारा आ रहा है। आए हमर मन बर उसने हरे गा, एकदम TVS Radeon ओकर लेबल ला निकाल दे, वही दे। वीडियो जोरदार आवत जी गऊ ईमान से। तो मैं पेरा दे बर जा संगवारी हो, एक कन रुकाओ तुमन हा। जावत हूँ, देख आहूँ, नहीं तो भैया ल धरा देत हूँ कैमरा ला। धर तो गए एक कनिक। हे करिया, यस, ये हमारा करिया लोग है। हाँ करन, कम दिस साइड, एक अंगू फाइट इन the right, है नी? उसने वीडियो लाइक सब्सक्राइब करना जी चैनल ला। थोड़ा अभी ज़्यादा ब्लॉग नहीं ला पात हूँ, लेकिन अभी दनादन अभी बस्तर जाने वाला हन अपन मन हा 10 तारीख के, तो बम बम ब्लॉग आने वाला है, तो एक बार चैनल ला सब्सक्राइब करके रख ले आप मन हा। ये हमारा करन दोस्त। सब्सक्राइब करू भाई के। हाँ एकदम, का करू? सब्सक्राइब। सब्सक्राइब, लाइक करो, फॉलो करो, शक्कर प्राइस करो। स्पॉन्सर भाई टीकम हार्डवेयर, टीकम हार्डवेयर कहाथे। इधर तो एक कनिक, हाँ ऐसे। अब थोड़ा से पैंट ला चढ़ा। अरे। कंटेंट क्रिएटर बनाओ कहाथे। चलो जी। चलो। पैरा देबा। आप मन आओ, हमारे पाछू पाछू। पैंट भोचकत हे यार, कैसे कर? पैरा दे, पैरा दे दिया अपन। संगवारी हो, आप मन ला मैं हमर वाले नवा घर रहिस हे, ए जुन्ना घर हे हमर। ए एकदम बढ़िया दिखत तो अच्छा जोरदार हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। मौसम के कारण जबरदस्त। भीतरी लेगहूँ आप मन ला एक आध दिन घुमाए बर। बहुत झन मन कमेंट करथे, कदे वाले घर में रथस कहिके। तो आप मन ला बताहूँ मैं हा, हमर घर उही हरे बैंक मैनेजर के जबरदस्त गाड़ी आहे। ये चल जी, हाँ, ये लोन वाले हरे, हमर घर निकरी से लोन वाले हरे। ठीक है दोस्त, बाय, टाटा। टाटा कर देने वाला। खातू छीते ल जाबो ना यार, हमन हा काम बहुत हे, ओला का हे, छैया में बैठे मार, हम घाम में बिलवा हो जाऊँ, तइसे लगत हे आज तुम्हें पूरा बिलवा। एक तो इसने सारे बिहाव करे लगही अब, तइसे लगत हे घर के काम बुता बर। लाना तो दे, हाँ तो काटत वाटत कहीं नहीं है, बस। एक सबसे दुखदाई संगवारी हो, खातू छीते ल जाबे ना, त इही रथे। ये सारा रस्सी ल कैसे टाइप में फंसा रथे तो हिटबे नहीं करे। हिट गया, हिट गया। या, मिशन सक्सेसफुल। हिट गया, एकदम जोरदार। वो हेरन नहीं सकिस भाई है, मैं हेरत हूँ। ये जो है हमारी यूरिया। कीमत अब्बड़ बाढ़ गे एकर अभी। बहुत बाढ़ गे हे रेट हा अभी, आसमान छुअत हे खातू। किसान मन ला लगथे साले फांसी डोरी लगाए लग जही, तइसे हो गे कहानी। सब चीज के रेट बाढ़ा। ले ना दूसरा बोरी में डाल ना रे। तो फिर दूसरा दे, एके झन कैसे डारहूँ जी, धरन लगबे तब तो डारहूँ। अच्छे पीले हुए। कैमरा मन ला दे रखना नहीं। रगड़ा। खेती बाड़ी कर तू न मैं। गाना सुनता नहीं आवत हे। तेरे ना, ना रे ना। चल ले धरा ला। चल मड़ा। ओ संगवारी हो, अभी जावत हन हमन हमर खेत डहार, जे हवे बहुत बढ़िया। अभी फिलहाल अभी सड़क के सड़क जावत हन बाइक में, अउ उहाँ ले लेकिन रेंगत जाबो ना तो बहुत जबरदस्त तरीका से हमर हालत खराब होने वाला है। हमर गाँव में बहुत दूरिहा है हमर खेत ह, करके थोड़ा से हालत टाइट होही हमर दोनों भाई के। लेगा तो ले, तहूँ आए जिन्हें लेगा तो, काबर कि खातू बिकट वजन होथे ना यार, तेकर पाए के वजन होथे, वजन ला बोही के लेगना होथे दूरिहा। लोग मन ला लगथे किसानी आसान होथे। नहीं भाई, एक घाव करके देखबे ना, तब समझ आथे कैसे रहथे किसानी के। अभी कुछ ही देर में हमन पहुँचने वाला हन। ए दाई वो। कुछ ही देर में हमन पहुँचने वाला हन। हैं? लगभग ये पहुँच ही गए हमन। खपरी रोड में हवे हमर खेत ह। ये मम्मी रे, दाई वो। तो संगवारी हो, हमन ला ये देख सकथो आप मन ह, इस प्रकार के हमन ला बोही के लेगे लगथे खेत खार कोनो उरहा दुरहा उलंड के ना, डाढ़ा वाढ़ा सबो छोला जही, सीधा चबरंग ले डोली खार में। गिर गे रहूँ अभी, वीडियो बना, गिर गे हमन ह। आसन। नहीं। ओके। चक्कर में हरे बे। गिर गए, गिर गए। दाई वो, ये गिर गए भाई, मोर ऊपर आत रहिसे। वीडियो बनात बनात हमन बताओ ना, डोली खार में जावत हर की के, वो इसने हो गए। पिरा गे, हे दाई, तो दरे दू घाव गिरे के बाद संगवारी हो, ऐसे हालत हे मोर सबो खोपा मोपा बिगड़ गे। अउ बड़े भाई उती जावत हे, मैं पाछू डहर पछवाए हवं। आ गिरंव भैया गऊ, छोला गे तइसे लगत हे माड़ी हे। मोला देखत देखत वहू भरकम खुसर गे चजरंग ले। किथे नहीं हंसना बेकार हे कि काखरो ऊपर, वइसने होइस ओकर से। मोला हंसत रहिस हे, उही खुसर गे भरकम। तो हमन डोली में पहुँच के मिलथन आप मन ला वीडियो में। अभी रद्दा में थोड़ा ऊपर डापर नीचे हे, अउ कोनो कर खुसर जबो त लफड़ा हो जाही, समझा तो नहीं? त संगवारी हो, हमन हा हमर खेत के, अबे बोलन तो दे। लंबा कर हाथ ला, लंबा कर, तब दिखी उतना। हाँ, तो बोल। ये मत डाल बे, है वो। बोल। तो संगवारी हो, फाइनली हमन हा हमर खेत के तीर में पहुंच गए हन। अउ आप मन ला मैं दिखात हूँ हमर खेत। ये दे, हमर खेत में पहुंच गए। ये उतार नहीं दंदार के मर गई सार। ये दादा। हैं? कौन बोल रहे हैं? तो हमर मन के हालत जो है, लावत ले पूरा निकल गया हमर। तो। हे दाई, ये हरे खेत, ये हरे बड़े भाई, अउ इति मैं हवों। हालत खराब हो गे भाई, बहुत दूरिहा ला हन। पिरा गे खांद खांद, अभी निकले नहीं है हमर धान ह, कुछ मासरी धान हरे त बाँचे हे, निकले हे अभी। सात ठन डोली हे संगवारी हो, 2 एकड़, कम से कम 2 एकड़ में हमन ला यूरिया ला छीतना है। अउ छीतत छीतत हमर मन के काय हाल होही, देखना आप मन ह वीडियो में। ठीक है, मिलथन। तो संगवारी हो, हमर जो है ए डहान के खेत मन ह बचे हे, एक, दो, तीन, अउ ए डहान के चार ठोक डोली ह हो गे हे संगवारी हो। का हे, खातू छितई एकदम हालत खराब हो जाथे, बड़े बड़े धान मन हो गे हे। एक ठन दंदरासी लग गे हे का हमू मन ला। थकासी लग गे हे। पानी चलत हे अभी भी, का हे अभी जब तक धान ह निकल के थोड़ा दाना ठोस नहीं हो जाए तब तक खेत में पानी रहना चाहिए कथे, वैसने हे। हमरो खेत मन में भी पानी हवे, मासरी धान हरे त थोड़ा से लेट होही हमर धान ह, पीछे टाइप में पकही, ऐसे हवे। अब आप मन ह भी अगर कोई बोए हू मासरी धान त बताहू हमन ला, हमरो खेत ह होने वाला है। अब ये जो यूरिया छीतथन हमन ह आखिरी में, ओमे 505 जो है, ओला हल्का हल्का मिला के कीड़ा बीड़ा मन बर बढ़िया होथे, थोड़ा से बीमारी उमारी नहीं लगे, इसे कहना है सबके, तो वही ला मिला के हमन ह छीतत हन। 505 आप मन ह देख सकते हो, यूरिया हल्का हल्का छिड़काव एकदम आखिरी फाइनल स्टेज में। ये तीसरा हरे, एक दो बार रथे अउ ये तीन बार आखिरी। तो जो हमर भैया है खातू छीतना चालू कर रहे, बहुत सुंदर तरीका से। हमन महू हा बेदे धमेला ला धर हा अउ छीतबो, ऐसे हे। अबे काय छुई मुई पेड़ असन दिखथे, आप मन बता दिखात हैं। से छुबे तहन अइलथे त नहीं तेल देखथन। थोड़ा बहुत होइस का असर, नहीं होइस। मुरझात हे, मुरझात हे, हल्का फुल्का पाए जाथे, समझ लो में से। तो संगवारी हो, अभी मैं भी खातू छीते ल जात हूँ, मिलथन ये तीनों डोली ला कंप्लीट करे के बाद आखिरी आखिरी में बिदा के बेरा में। तो संगवारी हो, हमार खातू छितई कंप्लीट हो चुके हे। अब हमार लगभग लगभग आप मन बर ब्लॉग बनात रहेन, वहू कंप्लीट हो चुके हे। आप मन ला हमन ह मिलबो अगले ब्लॉग में, अउ बढ़िया बढ़िया थोड़ा से कंटेंट लेके। हमर मन के कंटेंट यही रहिस आज के खातू छितई ह, थोड़ा से अस्त व्यस्त रहेन, लेकिन फिर भी आप मन बर छोटे से ब्लॉग बनाए के प्रयास रहिस हे। बहुत बढ़िया बनिस हमर मन के ब्लॉग ह। अउ आप मन ऐसे नवा नवा वीडियो देखे बर आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवो, लाइक करो, शेयर करो आप मन ह, काबर कि एकर बाद ब्लॉकबस्टर एकदम तगड़ा वाले एक ठोक वीडियो आने वाला है, आप मन ला बता दूं मैं। शॉर्ट फिल्म है वह, थोड़ा 505 छीते हन त हल्का से इहा होगे, तेकर पाए हरे एक शॉर्ट फिल्म हरे, बहुत बढ़िया आप मन बर आने वाला है। तो आप मन तैयार रहने वाला देखे बर, अउ एला देखे बर आप मन सब्सक्राइब कर लेवो जल्दी चैनल ला, काबर कि भुला जाहू त फिर मजा नहीं आही, है नी। तो मिलथन आप मन ला अगले ब्लॉग में कुछ अच्छा नवा वीडियो लेके मिलथन।